अगर जोड़े छी बेटा तो हमरा बेटा के 12 बरस में 10 रोज लेट लिया बाबू। 10 रोज लेते छ। हाँ मरर जी। सुनल सुनल की कहलकै? 10 रोज कम छ। हाँ, 10 रोज कम। एक बड़की माय। हाँ बाबू। कथी ले हमरा सबके साथ मजाक कर रहलियै? भूल गेली जै दिन बेटा कंदली जाय रहो हमरा सबके बजली रही त वन समाज हमरे के रहियै। आय हाँ बाबू, तो ही सब रहो। हमरा आर के गला कते दिन भेलो? 12 बरस भेलो ने। मरर जी हो। हमें जे पूछे छौ से कहो। हमें ई बात तोरा नहीं कह सकते। तोरा दुआर से गेला हमरा 12 साल भेलो कि नहीं भेलो से कहो। तोरा से 12 बरस हो चले, लेकिन हमरा लेट ए छे सुन, बेटा। 12 बरस में हमें हमें लिए अपन डरा आ तोहर बेटा के लोग केंदली बन एके दिन गेलिए हमरा एले 12 बरस ले बेटा के 10 दिन कम भेलो, तोरो बेटा के उतने दिन 12 बरस भए गेलो। धैरज बन के काम क्रिया कए दही, नहीं तो आत्मा भटकत रहतो बेटा। हमरा से काज नहीं हेते बाबू। हे गे। अच्छा सुना ना, तोरा सक नहीं हेतौ तो ककरा सक हेतौ? तोरा और कुछ हो घर में? मरर जी माँ फकारी दियौ न बाबुआ। तू सना हेतौ। माता ने उला भगल ककारबई कर दे भैया पोपिया पुराना नगा ए बड़की माय, तुझे माफ करे ले कहै छी, ई त पाप वाला बात कह रहली। हे गे बड़की माय। हाँ बाबू। हित मन समाज में नहीं है ने? हाँ बोलो। हित मन समाज की कहते? मरर जे बनेलकै कहते मरर बुढ़िया मिल गेलै। ई बात तोहर नहीं मानबो। सुनही, हित मन समाज आ समाज में एगो रीत है ये, जे बाबू के गेले 12 बरस घर से निकलले पुर जाय छै, ओकर दाह संस्कार ओकर नाम के उसरन भए जाइए। बाबू। आँय? लेकिन एक बात कही बेटा। की? कल सवेरे सवेरे जब हम उसलिए ये बिसावन पे से आ, हे हो बाबू, जय दिन से हमर बेटा ए पोपीपुर नंदग्राम से बनकेली गेले बेटा, आ, ए पोपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बाबू। होला सुना, आदमी के विश्वास नहीं कोली। हे गे। मगर जी। कोली की कह रहो? बेटा आज सवेरे सवेरे कोयली हसोगा गाछ पर बोले रहे। की बोले रहे? हमर बेटा जब धर्मराज बाबा के पंजियार बने रहे बाबू, तो कोयली के बन से पकड़ के लाभ लगे रहे। हाँ। हे हो नचिए हो नचक सिखैला कई, हे हो नचिए नचक सिखैला कई, दुलारावा सिखैला कई भगतियो हारी हे हो ना। एहो नचिए नचक सिखलकै, एहो नचिए नचक सिखलकै, बेटा सिखलकै कोली सुन कहे। हे हो भोर गाबै हो कोयलिया। हाँ बोल। हे हो भोर बोले हो कोयलिया, मरारा जी बोले हो यशोदा के रहो। बड़की माय। हाँ बाबू। ध्यान से सुने एगो बात तोरा हम कह रहली। हे गे जाई बेटा के कोई कष्ट जनो दलही से बेटा तोरा छोड़ के। बड़की माय। हाँ बाबू। जय बेटा के 9 महीना गर्भ में राख ले से बेटा तोरा बुढ़ारी अवस्था में छोड़ के कंदली चल गए। बेटा तोहरा अपन नहीं भेलो, बेटा का पोस पाल जमान के ले बेटा तोरा छोड़ के केंद्री चल गेले, बुढ़ारी अवस्था के ख्याल नहीं केलको, ओबे कोयली पर विश्वास कर रहले ये। मरर जी, एहि संसार में हमरा सन दुखिया कोई नहीं छै गुरुदेव। सुनी बड़की माई। हाँ बेटा। ऐसे बात के छोड़ दही, तोरा जो और ककरो से सलाह लेना छो, बुझना छो, तोरा घर में और कोई छै तो जाके बुझ समझ ले, बोला लही, समाज में मिला दही, समाज बुझेते समझेते दा संस्कार तोर बेटा के भए जेते। मरर जी। हाँ। अगर ये बात कहे छो बेटा, तो तोरा घर में और कोई छौ? हाँ बाबू, हमरा घर में हमरा पुतहुओ छे बेटा। तो ठीके छे, पुतोह के बोला के बुझ समझ के तब हमरा तू कह। ठीक छे मरर जी, तू तो हमरा पुतहुओ के नहीं ने देखलहो ये। ना, तोरा पुतोह के तो ठीके नहीं देखलियो। ठीक छे, अपने बैसो मरर जी, हम दुल्हन के बजा ले छियै आ दुल्हन के देख भी लेबै मरर जी। ठीक छे, बोला। ठीक छे, बैसू मरर जी। जल्दी सयाबा, जल्दी सयाबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी सयाबियो, जल्दी सयाबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से अइहर दुलहिन, सासु न जाए दिकवारा, माता न जाए दिकवा। पर नहीं जरूरिया, पर नहीं जरूरिया, पर नहीं जरूरिया, पर नहीं जरूरिया, पर नहीं जरूरिया हे दुलही, सासू के तू बजिया है, सासू के तू बजिया। बड़ा देरी लागल, आहा जाए। बड़ा देरी लागल, बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागल, बड़ा देरी लागल, बड़ा देरी लागला भवन में। बड़ा देरी लागल दुलही, लागल भान माया, लागल भान माया। परल जरूरिया, परल जरूरिया, जल्दी सैया हमारो नकिया, जल्दी से हो बेटी, रामा कहे हल से आए, रामा सहे मन से आए, रामा सहे मन। माँ जी। हाँ दुल्ही। कौन गलती हमरा से पौपी नगरी में भेल? दुल्ही, गलती कोनो नहीं भेले बेटी, लेकिन एक बात जाने छो कि जेकरा पास कियो गार्जियन नहीं होइए, ओकरा पास संसार के 100 बात, 100 हवा आबैये बेटी। माँ जी। हाँ दुल्ही। से की बात छी? दुल्ही, आए पॉपीपुर नंदग्राम के मरण व्यंजन अपना दरवाजा पर बैसलिए, कल के गे माता जी, आए 12 बरस तोरा पुतहु के पॉपीपुर नंदग्राम में बीत गेलो, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतहु के बजा के हमरा दिखा दे। दुल्ही, जा जा दरवाजा पा मरर बाबा बैसल हेते, मरर बाबा का प्रणाम क्या ली हो, अब मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। और एक बात सुन ले कि तू ओइ मर्दादा के पुतहु छो, ओइ मर्दादा के पत्नी छो। ए पोपीपुर नंदग्राम के सर समाज ई नहीं कहे कि आए माता जी के पुतहु के देखलिए रहे दरवाजा पर। चलिए, पुरस्कार पर आप हैं रोदी कुमार, जयरामपुर के रहने वाले हैं। इनकी तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। दुल्हन। हाँ माँ जी। ताकि एहि समाज के पता लागे कि माता जी के पुतहु छियै, उदंड के तरह एहि संसार में नहीं चलैये। दुल्हन, आगे जाहि नाचा लई छै दुलारिया। गाम के रा बेटिया पुतहुआ, गाम के रा बेटिया पुतहुआ, ओहि न जइहा हे। जय हो। पाना हे दु दुआ बकयरा। चले पुरस्कार कौन है? आप भगवान के दरबार में बेचन यादव मुरलीगंज के रहने वाले हैं। इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 100 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, जय हो उनके समस्त परिवार की जय हो। माँ जी। हाँ दुल्हन। ठीक छे, जाइ छी हम माँ जी। के ननकी। की? दुल्हन के संग जो अमरर बाबा के प्रणाम करा दी हो। अमरर बाबा जे कहता से हमरो कही हो। एक। हाँ। या कला जेते तो को लए के चल जेते एकरा। ये बात नहीं है बेटी। आई 12 बरस के बीच में तू देखल ही कि हमर पुतहु दरवाजा तक नहीं गेले है। कोई नया नौतर दुल्हन के साथ में कोई बच्चा रही है बेटी। अच्छा, ठीक छै, जाइ छियौ। ठीक छै, जल्दी से जो। आहो भगवान, चालिए। निरमोहिया। चलिए। होते एलियई। हे ये श्रोतायो, समाज बाबा। हे यही जाइए। अपनो हे यही दुआ आरिया। आ हो भेलियै हो। हे हो जइबै हो समाज बाबा। हो दुआ संत सोमनी श्रोता बंधु मरल बाबा के नहीं दिखी। आहो भगवान, प्रणाम मरल जी। खुश रहो दुल्हन। मरल बाबा। हाँ दुल्हन। कौन गलती पोपी में कलिया कि आए दरवाजा पर बोलली? गलती तो कोनो न कलिए दुल्हन, आ नहीं तो बड़का गलती कलिए। कौन गलती कैने छथिन बाबा? अच्छा, ये